हे भगवान, हमें टेम बाद बरसात हो जावे तो होरा हो जाओ। बरसात आवणी चाहिए हमें। हमें हवा तो ठीक बात है, आवतो नी। हमें मामलो जम जाणो चाहिए। आ छोरा आयो कोनी, भतियो रोटी ले ने कठी बळियो है। छोरा, ए! ए भतियो! अरे, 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 छोरा आवे कदी रे? भतिया टेम माथे आव रो, मैं आऊंलो हाँ। अरे पाण अठीने, अठीने। हाँ, ना कर दिया, अठीने। दौड़, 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 दौड़। ए हे, आयो, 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 बेटो आयो, बेटो आयो, बेटो आयो, बेटो आयो। वाह बेटा। किकर बेटी? एकदम बहुत बढ़िया। और बता किकर है? थू हुणा काका किकर, ओ, कांटा कठे चुभे है? कांटा कांई बेटा, करो कांई बेटा। काका थां धोती में मोलड़ी भर जा। छो बेटा, किसान होई लिखोड़ो बेटा, धोती में मोलड़ी। वाह, वाह। मैं यूं कह रहा था, मैं यूं कहूँ कि आ एक तरह की देण है। देण किण बेटो, तो धंधो है पर बेटी। धंधो नहीं देख, मां बात गेहूं बाओ। गेहूं बाओ बेटा। ओके। और पीसाओ। हाँ। पछे खाणो बणाओ। हाँ बेटा। हमें पछे खाओ। हाँ, सही बात है बेटा। इनो चोखो आप होगरा बणायोड़े जो बाओ जको होगरा ही होगरा यूं टंगी नी। कांई बेटा, तू केड़ो जलमियो है, मारे बदलो बेटा। तू ही पागल है थां बाप। होगरा बाओ, बाजरी बाओ, थारा बाप कोई बाया, दादा बाया, थारा बूढ़ो बाया, थारा काको बाया, कांई गेलो करजो बेटी। मैं तो कह रहा था, आइडिया दे रहा था, जैसे अगर ऐसा सिस्टम हो तो के काजू कतली बाओ ने काजू कतली उगे, गुलाब जामुन बाओ तो गुलाब जामुन उगे। वाह, गजब पढ़ियो बेटा। हैं? कठूं पढ़ियो? मार PhD करियोड़ी, किसान नेता हूँ मैं। मैं ठोकी नी मार, लाड़ो पण हरू ने मार, खेत भर दूंला ठोक ठोक। हाँ, ठोका पीछे रहला, थन की आवे कोनी के काका? तो कठे काजू कतली कोई बाई तो देखी, तू कठे देखियो? कठे देखियो काजू कतली? गेलो जू मत कर बेटी। मार काका खांसी होगी, 100 रुपया देवे कने? 100 रुपया कमाए कोनी सुबह? गेली बात कर दे, 100-200 ठोक ठोक मूंड भोंग दूंला। अबे यार। और मारी बात हुण। हाँ। और लारला आज की है क्या? हाँ। अनिना थन करनी है। हमज लियो तू? सॉरी। तो कौन करी? सॉरी। सॉरी कांई है? मैं खेत का काम नहीं करता, आज मैं पढ़ाई करता हूँ, VIP आदमी हूँ यूं। मैं कोई खेती बाड़ी कर जड़ दी को कोई। मैं कहा सप्लीमेंट्री आई, पछे कम्प्लीमेंट्री पढ़ी कठे करे, पड़ोसी करे। लेकिन काका अभी के मेरे जनरेशन वाले हैं ना, जितने भी मेरे दोस्त, वो सब यूं मेरे को कहते हैं, भाई देख, तू खेती नहीं करेगा। तो कांई करेला? तो कांई करी? मजे। हट! मजे, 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 मजा कर दूंला मार। पहला कर मत मार, साथ दे मेरे, एकलो ने बगनो को। ठोकर बोकर अपन कोनी ठा, दादागिरी करता मेरे। अरे, चले, ए, अरे काम तो करे, ए, शर्मा ना खुटड़ा। ए, केड़ा जलमिया, बदला। आजकल की जनरेशन है क्या, योने खेती करनी पसंद नहीं है। क्यों? कि खेती करे क्या, जन पसीनो बहावे, योने ऊपरो ऊपरी धन पावे, पसीनो बहावे क्या, जन रुपया आवे। और किसान नी सब कुछ उगा सके, मेहनत कर सके और देश विकास में आगे बढ़ा सके। पर ए मारा छोरा, वो भणूं, ढीकड़ा भणूं, सेवट काम करनी पड़ी। नी करी ने मुंडो भोंग दूं कोनी, धंधो नी करी तो दोत भंगाई ले माखनू। दन दन ना रा ता रा दन दन ना रा ना। ला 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 ला। ए पपिया, तू अठे झाड़िया में कांई सोतो है, नाग सूतो है जू? वाह, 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 तू झाड़िया रे मायने कीकर आई है? मैं तो अठे नी, इत्ता सारा फूल है, मस्त मस्त, मैं गुलाब रा फूल लेवण वास्ते आई। ओ, बोतल हाथ में, मतलब तू खाद ने कनाई। ए काका! ओए, पागल है क्या? बा, तू था बाप इत्ता दिनों मैं दो। एक ठोकी नी मुंडो भांग दूंला एक मिनट। ए काका! कांई है? बा, तू आया ऊंधा काम करे मां खेत में। अरे मैं वो पाणी पीवणो है यार। बा, पीन बता, का दे, पीन बता। ले, ले, तू पी। हाँ, मैं पी, पी, पी। तू पीन बता ने, हुगली। हाँ, तो मैं पी लूँ नी। पीन बता। ले। खीरो पाणी पी के था। और कांई दिमाग ठिकाणा में तो थारो है? शर्म ही कोनी, सुगली। आगे रे, मारा हाथ मत लगा, मोने इनाम करनो पड़े। अरे पप्पी, मैं मारे घरू आ रही हूँ यार। तो था बाप घरू कोई छी कोनी लागे गई? कोनी लागे। और हमें तो मैं करूला, अठे ज करूला। था बाप, मां काका खेत में अगर तू खाद दे दिया नी तो था बाप माऊ गुंडो कोई नी वेला, ध्यान। कांई करेला? कांई करेला? काका। जा बुला ले काका ने, काका भी हमजे, थार जू गेला कोनी है। ए काका। अरे। वाह। आऊं जा, तो मैं थारो ऊंधो ऊंधो नाम लगाऊं थारो क्यों? हाँ, तो काका भी हमजे है। तू था बाप झाड़िया में आई कांई काम क्यों मार? अरे मैं फूल तोड़ने आई पपिया यार। था बाप रो खेत है रे, फूल तोड़ने आई। गोभी फूल जड़ थार मुंडो। काका मारो बाप ही थे, हमज में आया थारे? मने ठा है यो काको रोज रोज जाऊं तो काम करने रे बाणे है नो। मने ठा है। बोल रही हो, तने ठा भी पड़े। थारो बाप नहीं। अरे, चुप रह। आज तो लाशा बिछा दूं, लाशा। पपिया। अरे माँ। काका मारा बाप समान है। अच्छा, बाप समान है। हाँ। मैं तो था बाप ही तो मैं। वैसे तू ओ बता, मैं तो मारे अठे की गया, मैं तो यूं घूमण वास्ते आई थी, तू अठे कांई कर रियो है? ये अपना रिसोर्ट है। हैं? अठे ना बणावां स्विमिंग पूल। आपां रात बेरात कोई नाके स्नान करे, आपां कोई लफड़ो नहीं। रात में कौन नहाता है? और वो भी स्विमिंग पूल में? पर्सनली चाहिए, अठे ने स्विमिंग पूल बणा, अठे रिसोर्ट बणा देवां। अठे ने पर्सनली आपां रेवो, खावो पीवो, काको थोड़ा दिन रो, मरिया पछे आपां। अरे, हम तो अब यो नहीं। मैं काका ने कहूँ, काका, ये पपियो यूं बोल रहो तो आप बाप रो खेत है, कह दीजिए काका ने। तो क्या हुआ? काका के बाद में संपत्ति किसकी है? मेरी है। म्हारो नाम लिखी जी है। तो काका बाद में नी, हाल तो काका जिंदा है नी। तो काका जिंदा कितना दिन जिंदा है? नी काका। अब नीवां खोदावणी चालू करा जण काको जाए। चुप रे, काको हाल ब्याव करी। हाँ, केनो, तो पापा बणाई काका। कोई तो हमार गयो ने। पपियो, मतलब तू नी चावे कि काका रे भी कोई आवे, तू थारे वास्ते काकी लेन आवे? हाँ, मैं तो चाहूँ म्हारे काकी आवे। हाँ, पर थोड़ा दिन पहले सपना में आई जको गी परी। काकी? हाँ। अच्छा, यूं? हाँ। बस छोटा छोटा थारा भाई बहन होवे, हाँ। तू उन्हें खिलावे, हाँ। है नी? आपां रे भाई बहन। आपां रे भाई बहन। देख, मां बात सुण, पछे अबार तो आपां घणो है ने, मारे लादो रे, लादो, मार सोना बाबू लादो। हाँ। पपियो कंवारो फिरे चड्डा में, टाबर पैदा करा दो। हैं? बा, भूल गो, घणो एड़ो कियो। पैंट सिला दो। हाँ, जको भी है, पैंट सिला दो न पैंट फड़ा दो न बे हैंग आपां री गाइड है। आपां सिंगर हाँ। तो गाणो बहुत बढ़िया मार्केट जाणो। आपां रे शादी रे मायने ओइज गाणो बजावांला। आपणी शादी? हाँ। कौन सी शादी? अबार करा जाके। हे, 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 मैं और थारू ब्याव करूँला। मुंडो धो ना पहली जाए। हट। बांडिया। आपां में कोई कमी है कई? आपां में तो छोरियां ने देखे ना यूं हुगलड़ा करण लाग जा। मेरे अंदर क्या कमी है बता? इसी वजह से मैं तेरे से शादी नहीं करना चाहती। हाँ, बाप थाऊं फूट रहा, पूछ ले भले कि नहीं। फूटोड़ा करम रही, जो थारू ब्याव करी। आगे मारा। ए भाई, हटिया। कौन है हटे? जमा, ए। भाई, काम बुलाया भाई। थारा बाप हो, तो फूल की तोड़ यार, नुकसान कर दियो, ए। ए, हेलो बोले भाई, बोले एक बार। दरवाजा था, बाप खेत में किन पूछना है रे? अरे, केड़ो खेत है? पपिया, तू हैंगा हूँ लड़तो रहवे है, थने शर्म नहीं आवे? मैं चुपचाप जा रिया था, क्यों रोक्यो तू उन्हें? तो, ए, मेरे खेत में क्या कर रहे हैं ये? बात सुन, ए भाई। हाँ, मैं केड़ो लागूं? अरे हाँ क्या कई, मारे कई केड़ो लागे? मतलब मेरी शादी हो सकती है कि नहीं हो सकती है? सही बात बताऊं, बुरो नहीं माने तो एक बात कहूं तने मैं। हाँ, बोलो। थारू अगर कोई ब्याव करे नी, हाँ। बीरू पहली तो बीने कोई काई लाना में जाय पड़ जाणो छे, मर जाणो छे डूब। अच्छी बात है, एकदम। हुण लियो। मर, तो, मरा के नहीं? आगो, आगो, मरा के नहीं? हुण लियो, हुण लियो, वाह। इने लात ठोकणा चक्कर मां सदे फाट के नीचो। एड़ा, एड़ा, दारू ले आ, दारू पीवणा। अच्छा भैया, आओ बताओ मने कि इनो ब्याव होवेला कि नहीं होवेला? और सुंदर है, केड़ो है वो? इनो ब्याव? हाँ। हीरा जड़ो छोरो। ठीक है नी? अच्छा। और अगर इनु जिकी भी पनीजे नी, हाँ। विनी याद रे मायने मुमताज री याद में जो शाहजहां ताजमहल नी बनवायो, हाँ। जो ओ भी आपरी लुगाई रे याद रे मायने एक मिंदर बनवावेला। हाँ। मतलब लुगाई मर जाला इनु ब्याव करते ही? नहीं, नहीं, अमर हो जावेला, अमर शहीद, अमर शहीद। हाँ, अमर हो। अबे मन तो थारू ब्याव नहीं करना, मन और इने जड़ो मिनख, अगर आप अलादीन रो चिराग लेन घूमो नी, तो इन संसार में इने जड़ो फूटरो छोरो, इने जड़ो शरीफ छोरो, इने जड़ो ईमानदार छोरो। ए भाई देख, बस कंट्रोल कर दे, कंट्रोल कर। 2 बीघा जमीन मैं थारे नाम कर दूंला, देख। कागजिया लेन आऊं मैं। ओ भाई, ले कागज। पण थारू ब्याव करेला जिको हुकी है इन संसार में, गारंटी है। वैसे पपिया, एक बात बोलूं तने? हाँ, बोल। और जितनी भी तारीफ करन गयो है नी, हाँ। ओ एकदम फेंकन गयो है। हाँ, बहुत सही बोला है। और इन छोरा गांव में पेट है और कदी झूठ नहीं बोला। मैं जानू इन छोरा ने। हाँ, ठीक है नी? ओ तो हम छोरा ने जाणे गांव वाला। एक ठोकी हमार मुंडो भांग दूला नी। ओ एक नंबर रो झूठो है, एक नंबर रो। कौन आयो, कौन आयो? एक नंबर रो फेंकू इंसान है। ए, तो फेंको। ए काका, काका। और बबिया को हाल चाल है? इन्हें बोल ले, इन्हें बोल ले भाई, बबलू ने बोल ले। भैया बहुत सही टाइम पे आए हो। उधर आओ, उधर आओ, इधर आओ, उधर आओ, बात पूछनी है आपसे। भाई आओ। पकड़े कोई ये रे। भैया बताओ तो, बपिया रे ब्याव होवेला कि नहीं होवेला? ब्याव तो घणो ही वे है ना। हाँ। बाकी इन्हें बता, इन्हें बता नहीं, कई था इन्हें बता। यहाँ ने छोरी अरे घणी आवे पसंद बीजा करे नहीं, जाए जरे यूं, यूं लाइन लागे। हाँ। अच्छा, यूं? यूं जाओ जन देखे बाजार में यूं, यूं छोरी के और आओ पप्पा, ने पूरे पप्पा यूं कोई। हाँ, अब अच्छा, यूं? ए, गेल किन कई था भाव खावे बांदरी मुंडा रे। हाल तो देखे कोनी ने। हाँ। जाए जणी यूं हांग सलूट मारे। हाँ, छोरिया, हाँ। छोरिया बा, छोरिया बा। हाँ, आ तो मैं ही देखी भाई, छोरिया बारे में। हाँ, भाई, या था बेटे, हाँ। बाकी फूटरो की, इनो आ फूटरी हलिया क्या, मैं फूटरो हलो। तू बढ़िया है भाई, देख आज, ओहो, अरे, देख। अरे, तारा मंडिया देख, था बाप। और चड्डो नीचे फाट गयो अबार एक जणा। हाँ, तो मैं पहले ही देखूं तो बढ़िया है ना, ब्याह भाई, हाँ। हाँ। ठीक जाऊँ? ठीक भाई, बहुत बहुत धन्यवाद। और कदी पार्टी शार्टी करनी वे तो मने फोन कर दीजे। बाकी मैं तो बरोबर बंडल मेलियो, हमज जाइजो। ए, ए, थारा बाप बंडल मेल। ले, इब ले ले बाबा जी का टुल्लू। ओ तो दारूड़ियो बैठो बैठो तो दारूड़ियो। पपिया, जो थारे मुंडा में थारी बेइज्जती करन जावे, वो तो दारूड़ियो। हाँ। हैं, और जो तारीफ करन जावे, झूठी तारीफ, हैं, उने तू जमीन बीघा नाम कर दे। ए, ए, काका। कई है? अबार रुक जा, 2 मिनट रुक जा, तने बताऊं। आयो को काका आयो। ए बेटा, कई बात है? वो पछे मने कहला। कई? अठे आओ, काका, अठे। वो पछे मने कहला, खेत में खाद देवता पकड़ी हुई बोतल हाथ। तू तो झूठ बोले पपिया तू, हैं? ईमानदारी काका, खाई सो मैं। तू देख्यो तो? हाँ, मैं खुद देख्यो, मेरे आंखों से देख्यो। काका, इतो झूठ बोल रहे हो, मैं हाल सिर्फ अपने घरूं आई हूँ, पानी री बोतल है, पीवणे पानी री। अने ईमानदारी, आ पीवणे पानी बोतल है ने खेत में लावणा ने, तो मैं कोई गेलो? सही बेटा, बोतल कोई करे बेटा? अरे पानी स्वच्छ भारत अभियान री धज्जियां उड़ावती। मत करे। बांडिया। एंग रे, एंग मोदी जी एंग लेटरिन बाथरूम बणा दिया है। काका। घर कौन बणा दिया? मारी बात हुणो। घर में मुंडे देखा लेटरिन बाथरूम। बोल ले तू, बोल। चुप हो जा। मारी बात हुण, थू अठे कई करे, थू अठे करे कई है? मैं तो इने खाद दे, कई बोलियो? मतलब, आज आयो तो मैं पकड़ी के जणा नखरा करे अबे। मैं थने कई कियो, काम करनी है, मारी मरसा दायड़ी है, अतूनी हवा हाले है, थू अठे कई करे है? ओ अठे हुतो, काका हुतो। नहीं, अरे हुतो वाले। झूठ बोले, झूठ बोले। बेटा, मारी बात सुन, मैं कई कियो, देख बेटा, देख, अतूनी हवा बेवे, बरसात आई, मैं टाइम आते खेती कर लो। कई के मैं इंजीनियर बनूंगा। के बेटो के गाजर कतलियो। चुप रे। के गुलाब जामुन डालूंगा। और क्या कही तो कहीं राम दिन ठा, मंदिर ठा पड़े कोनी। के बाजरी भाज उठ कट जावे है। उठ जा। मैंने कहा, काका, ऊपर कई करो, फालतू छाती कूटो, कि गेहूं बाएंगे, उसके बाद उसको गेहूं को काटेंगे, उसे उबो जा रहे कि गेहूं को काटेंगे, फिर उसको मंदिर ठा पड़े कोनी बेटा, के पछे इंग्लिश सीखी मैंने, कि उसको पिसा देंगे। तू कई बाटी कई उगे कई बेटा? पप्पे, तू कई बणेला? इंजीनियर। ओ यार, आई नहीं। कितना पढ़ियो है तू, पहले ओ बता मने। हैं? आठवीं बोर्ड रे एग्जाम दिया बार। हाँ, तो इंजीनियर वास्ते घणो ही पढ़नो पड़े, समझ में आयो? था बाप अजा आठवीं में आयो, 18 पढ़ो, पर 20 पढ़ो, 22 पढ़ो। था बाप ने तू कई पढ़े? 35 बरस। पढ़ी कोनी, अनपढ़ है। पढ़े री तो भूंगली करियोड़ी पड़ी है। अरे उम्र कई है? 35 बरस, 35 बरस तो आठवीं में ही थे हाल। बीएससी कंप्लीट है थारा बाप ने। कट कट ए, बीएससी कट कर झूठो है, कट बीएससी है। हाँ, बीएससी है कई बाबा, मां कंप्लीट है। नहीं, कंप्लीट कोनी बेटा, है सो कूड़ कूड़ बोले बेटा वो तो। अब हम ये कई कोनी बेटा, हम तू हुण ले। हाँ। बेटा मारी बात सुन, हमें धंधो करनो चाहिए, नहीं करनो चाहिए। हम बेटा देख, टेम माते बेटा बरसात होई बेटा, हम रोज तो फिरे बेटा, मैं कई करूँ तू बता मने, उठ कट जावे है। पप्या, मारी बात हुण। हाँ। देख, आज रे जमाना में अगर किसान है तो म्हां लोग हां, किसान है तो म्हाणे वास्ते रोटी है, अगर किसान नहीं है तो म्हां लोग भूखा। सही बात है। समझ में आई? थारे थू लकड़ा भूखे है, थारे बाप ब्रेड और मिर्ची बड़ो लान खा लेते। थारा बाप ब्रेड होई किनु ठोक लो, बेमार मुंडो, ब्रेड किनु होई? मजाक तो मन था, मन था। मिर्चो कटो आई? हाँ, मिर्चो आई मत आनी। अरे थारा बाप उगाई कोण? हाँ, बाड़ी में, बाड़ी में। अरे बेसन कटो आई? बेसन मंडी। अरे बे ठोक यार। आलू, आलू कटो आई? आलू खेत में। हैंग चीज कुण करी? कुण उगाई? किसान। कुण उगाई? किसान। ओ, ओ, ये पसीना। किसान। अब किसान। समझो? जय जवान, जय किसान। हाँ, जय जवान। मायरा खुटड़ा। पप्या, मेहनत कर, थोड़ी खेती बाड़ी कर, थोड़ो अपने खेत वेत संभाल। आज से मैं किसान हूँ। हाँ। और मैं खेती करूंगा। भले ही आप आईएएस बन जाओ, आईपीएस बन जाओ, आरएएस बन जाओ, आरजेएस बन जाओ, पर आज की जमीन है ना बेटा, आ आपणी माँ है, इन्हें कदी नहीं भूलना, समझी नी बेटा? पर वादो कर मने कि मारा साथ ही खेती करी। मैं खेती करूँला। हाँ। और खोडा पाऊंला, पानी पाऊंला, इनका तू खाद देवण मत आई दे। एक ठोकी मार, हाँ। मैं वैसे भी खाद कोन दूं, समझ में आई? हाँ, तू बेटा खाद दे कोनी, इन्हें बीमारी। मारी बात सुन, मैं जा रही हूँ बेटा, तू इन्हें समझा दे, मारो होगो माथो खराब। मान जा रे, मीने बन जीजे, टाइम मत फूक दीजे। वैसे पप्या, हाँ। मैं बोलूं थने के नी तू मेहनत कर, समझ में आयो? हाँ, मारी बात सुन, तू मेहनत करन तो दे। हाँ, मैं थारी मदद कराऊला। तो मैं मेहनत कर दूं वाला। कटे, कई बोल, तू कई बोल रही है? अरे था बाप खेतर मायने झाड़ियार, मतलब, मेहनत करा। खेती। खेती करा, सॉरी। हाँ, हाँ। चल खेती करते हैं। हाँ। वो खोडा पाई जाए, मैं पानी देऊं। खोडा पाई जाए, खोडा पाई कई में।